गेहूं में सुस्सी हो रही है, धोणे पड़ेंगे दिखे है। आज तो घाम भी बढ़िया लिकड़ रहा, धो ए द्यूं। आराम भी कर लिया करो कुआं। अरे, ना कड़ा करो, लागे रहो। माँ। हरीश, आ गया बेटा। हाँ। परमात्मा लंबी उम्र देवे तेरी। देख, तेरा आशीर्वाद तै प्रमोशन भी होगी। प्रमोशन होगी मेरे बेटे की? हाँ, ले पीसे धर दिए संभाल के। ए परमात्मा, तेरा लाख लाख शुक्र है, मेरा बेटा न्यूए उन्नति की पैड़ी चुनता चल्या जा। तेरा आशीर्वाद बण्या रहो माँ, सारे काम सही होंगे। न्यू बता, तू ये मेरे ते क्यों दिया करे? बहू ते दे दे जा, इब तो कई साल हो गए मन्ने तो लेती ने, ये बहू ना से मड़वा दिया कर। माँ, बावली हो रही है तू, लेणा देणा तो तेरे हाथ में सही है, उन्हें जानकारी है कोनी इन बातां की, तू ये संभाल माँ इसने तो। बेटा, लेणा देणा करोगे जिबे तो आदत पड़ेगी, जिबे ज्ञान आवेगा, हैं? सारी जिम्मेवारी मेरे सिर पे गेर दे है। Our new कर ले, तनख्वाह तो मैं ले ली, अर ये मिठाई थाम खा लो, बहू ने दे दे, मेरे तो ऊँ भी शुगर है बेटा। हाँ, या बात सही कहे माँ, मिठाई तो हम खा लेंगे, पीसे तू संभाल के टेक ले, हैं? ठीक है। सुना सके? न्यू बाद में दूंगी, वो पीसे धर दूं। ले, गुलाब जामुन ल्याया तेरी खातर। क्यां तै ल्याया मेरे खातर? जहर ल्या के दे दे। नू क्यां तै बोले है? के बात होगी? मिठाई तो तेरी माँ ने खवा दे। माँ ने कुकर खुआ दूं, शुगर है माँ के तो। अर तेरी खातर ल्याया हूँ ये तो मैं। मन्ने कोनी चाहिए, ठीक, अर ना मन्ने जरूरत, क्योंकि मेरी इस घर में किमे कदर है कोन्या। सब क्यां में तो तेरी माँ की बूझ करे तू, दिखावटी। फिर बड्डी कोनी माँ, और किसकी बूझ होगी? इतना माँ जी हो तो उससे ही पूछ करूंगा। मतलब मेरी कोई वैल्यू नहीं इस घर में। तो रही रे, किस चीज की कमी है बता? सारी चीज अगाऊ ले लेके देऊं हूँ। कमी है, कमी है, जिस चीज की जरूरत है वा तो देता कोन्या। क्यों, तनख्वाह अपनी माँ ने ल्या के देवे तू, लुगाई कोन्या तेरे? माँ ने नू कुकर बोलण लाग रही तू? ठीक। अर के पीसे की बात से बता, हैं? माँ कड़े लेके जाओगी, अपने खातर तो संभाल के टेके से। हाँ, तो उसने बतेरी जिंदगी चौधर चला ली, इब चौधर मेरे हाथ में आनी चाहिए। सौ बातां की एक बात, वा तनख्वाह मन्ने ल्या के दे, जै तन्ने अपना ढूंढ बसाना है तै। माँ किते बाहर गेरा करता है, क्यां तै ल्यूं तन्ने ल्या के ना? तो मैं गेर के आऊं किते ले जाके, हैं? मैं भी तो घर में ही खर्च करती होंगी, मेरे भी किमे अरमान होंगे, किमे सपने होंगे। ये बोली जदी छोड़ दे, जब तक बड्डे बूढ़े जीवां है ना, उन तै बढ़िया घर का रखवाला कोई ना हुंदा। दो रोटी टेम पर खाई जागी ना, वे बतेरी। इब तू न्यू बता दे, तनख्वाह ल्या के दे है अक नहीं? ल्या दूंगा, क्यों खामखा की बात करे बेमतलब? ल्या दूंगा नहीं, पर चाहिए, जो इब माँ ती तनख्वाह दी, वा मेरे हाथ में चाहिए मन्ने। मैं एक एक रुपया खातर तरसूं कोन्या। इब तो ना मांगूंगा पर मैं। क्यां तै कोन मांगे तू? तो फिर के कह के मांगूंगा? मन्ने उस बात तै मतलब है के है? मन्ने रुपया तै मतलब है। तन्ने जब ना सोची या बात है, जब तू अपनी माँ ती ल्या के थई पकड़ाई। तन्ने मतलब घर में माणसां की कोई जरूरत कोनी, पीसे पीसे प्यारे लागे। माणसां की मन्ने घणी जरूरत सै, पर फिलहाल चौधर मेरे हाथ में आनी चाहिए। ठीक है, एक एक चीज ल्याऊं, जब माँ पर नू हाथ फैलाने पड़े हैं मन्ने, अर मन्ने संभालना पड़े घर तो। अरे तो फिर माँ कुसी बाहर की सै, मांग ले तो के जुल्म हो गया? कोना मांगू मैं, तू ल्या के देगा मेरे ती तो ही भी। बस ठीक सै तो, क्यों जुलूस काढ रख्या तन्ने? ल्या दूंगा। छोटी छोटी बातां दिमाग में बिठा ले बेमतलब में। हाँ, हाँ, तन्ने छोटी ये बात लागे है, तो कर दे पूरी, ल्या के क्यों ना देता रपिये? अर मेरी बात सुन, मेरा नाम नहीं ले देगा अक बहू रपिये मांगे, अपने हिसाब तै लेके आइए। क्या ही नहीं सा माँ का चमचा, इसे चलवाऊंगी तेरी चौधर, बतेरे दिन चला ली तन्ने अपनी। चल, गुलाब जामुन तक खा लो, तनख्वाह तो बाबा ही मेरे हाथ में। सारी भरी लत्ते लत्ते पाछे ना लगी रहा करे। अरे नहा लिया कर तू भी। अरे तीन तीन आंगल मैल चढ़ रहा तेरे। रहण दे, जे गली में चालेंगे ना, तो भी दुनिया न्यू कहेंगे कि तेरी तो बहू ए सुथरी है, तन्ने बता। एक बात बताऊं, उन्हें जमा गोल गोल सुथरा सा मुंह सै, अर मेरा तो जी सा करे है। गोल गोल? रहण दे भुंडे काले नाग है, मेरे गेल तो चालता भी सुथरा ना लागता तू गाल में तै। हाँ, मेरे गेल तो अच्छी कोन लागती, फिर तो गणपत गेली बढ़िया लागेगी। क्यों, जमा अंग्रेजां बरगा है, उस साथी चली जा। मैं क्यों चली जा? भेज दे तेरी माँ ने गणपत धोरे। नहीं, नहीं, फालतू बात ना करे ना। ठीक है? फालतू के, वो भी बेचारा रंडा है और जमा सही जोड़ी मिलेगी, तन्ने बाबू मिल जाएगा। अच्छा, मेरी माँ ने रंडा पाथण का ठेका ठा रखा है, मेरी सासू वाली ने मैं वो कचोळ दूंगा मैं। कचोळण का टाइम तो तेरा आ रहा है, मैल भी घणा लाग रहा है, ले ना नवा दियो एक बारी मशीन में। मैं न्यू कहूँ, सारी बातां मजाक में ना लिया करे। हाँ, क्यों मेरा पारा कदे कदे तीसा चढ़ जा है, जी तो मार दूंगा। श्याणा, थमने ना बेरा, लोग दुनिया पर ना देख देख जले सै, अपनी बणे इतनी है। अरे वाह, बात तो ठीक सै। न्यू है, फिर बाजार जाऊं, किमे लेणा है तेरा? ल्या दिए गोलगप्पे। अरे एक काम करिए, मोमोज और ले आइए। जा तेरी की रे, आलिया बरात का ओड़ बंदड़ा का नाम माड़ू। ठीक, अरे गोलगप्पे ल्याऊंगा, फूट जाएंगे किते। थोड़ा फिर सत्ती चालन तू। या तो बातें नहीं करी, मैं गेले चाल पड़ूंगी, दोनों खाओगे मजे ते। बाकी बावली हो ना तो तेरे वर्गी। फिर चाल। माँ। हाँ बेटा। न्यू कहूँ था, वो पैसे दिए थे तेरे ते। हाँ। वो देव ने किस्त भर के आनी है, मेरे याद कोनी रही और मन्ने तेरे ते पकड़ा दिए। किस्त भर का होगा? हाँ। पर तू न्यू कह था पाछे पूरी होगी। रह रही है माँ किस्त भर। कोई बात ना बेटा, रह रही है तो ले जा। किमे मैं गलत तो नहीं करण लाग रहा हूँ? के सोचेगी माँ मेरे बारे में? इब तो पीसे दिए थे थोड़ी देर पहले, अर इब उल्टे मांग लिए। ले बेटा, मन्ने 500 रुपये राख लिए, मखा ओम शांति में बूंदी बांट दूंगी, सारी लुगाई बांटे हैं। कोई बात कोनी माँ, ठीक सै। और जरूरत हो तो उनकी भी ल्याऊं। ना ना, 500 रुपये की मैं बात कोनी। चल जा दे आ फिर, आके रोटी राटी खा लिए, इतना बन जाएंगे। ठीक सै। आज साग बना रख्या है, बाजरे की रोटी पो दूंगी। बेरा ना घरां पावेगी के ना पावे, जा आऊं एक बारी, के बेरा मेरा काम बने जावे। जीजी। ए बेबे, तू आड़े कित? मैं तो याडे ना रहूं, अशोक घर का ब्याह राखी हूँ। ए मेरी माँ, मन्ने तो आज देखी इतने दिनां के बाद। तन्ने फिल्मां में देखती रहूं, नाटकां में देखती रहूं मैं। अच्छा। और? मेरा है, काम में ध्यान ना लागता। क्यों? और रही बात उनकी वीडियो वाडियो की, वीडियो तो मैं ही बनान लागी थी। अर वो तेरे देवर ने फिर बंद करवा दी। क्यां तै? अच्छी बनाया करदी तू तो जमा ए बढ़िया। के करूं बेबे, ये खसम है ना, जीने कोन देंदे। काम के कोनी होंदे, न्यू कहते हैं नी। ठीक। ए, के करूं, इनकी ना सुनूं ना तो मुश्किल हो जाएगी। मन्ने तो न्यू दिखे है, बस आणा सै। बनांदी रह्या कर, कोई किम्मे भी कहो, सुथरी रील बनाओ कती ए जमा। ना ए जीजी, के इन तै ऊपर तो होकर चालूंगी, इन तै ऊपर तो होकर के चला जाओगा। घर के ना ब्याह राखी हूँ, इनकी सुननी पड़ेगी। एक आधी लुकमा बना लिया कर, ठीक सै। लुकमा तो तेरे देवर गेले ही बनाऊंगी, एक आधी नौकर कने। आ जाओ। ओहो, सेल्फी तो है। ठीक बेबे। अच्छा, न्यू बता, घर के ना गेरा मार जाया कर। के मन्ने बेरा ही ना था तू आड़े है, मैं आए ना जांदी। आ जाया कर, किंग है ना घर? मेरा नूना ना है। मन्ने तो तू कई बार देख ली, मैं तन्ने न्यू ना बोल दी, मखा बोलूंगी, फिर उनके घरां बुलाना पड़ेगा, चाह पियानी पड़ेगी, है ना? ना ये बात है ना। चाह तो तन्ने मैं न्यू ए प्या दूंगी, बात चाह की कोन्या, बात न्यू है। इब सौ काम तन्ने रहवे दिन में। सौ काम तो बेबे रहवे सारा दिन करना। पहले तो सुबह सिलाई पे जाऊं, फिर शाम ना आऊं, और शाम ना के फिर बालक संभालने पड़े हैं, और दिन में 70 काम हो जाते हैं, बेरा ही। अच्छा है, फिर तो तू सिलाई भी सिखाती होगी। ए जीजी, मन्ने भी सिखा दे ना, मैं भी दो तीन सूट तो सिमूंगी अपने अपने। ए बेबे, या बात तो बहुत बढ़िया बोली। अरे मन्ने तो छोरी की जरूरत भी थी काम करण ने, और दो और आवे, तीसरी तू हो जाएगी। ठीक सै। सही है, तेरे गेल तो मेरा जी भी लाग जाएगा। तड़के तै आ जाइए तू तो। हाँ, तड़के तै तो क्या आऊं, उस तै बात करूंगी पहले। उनने जे हाँ भर दी ना, तो मैं आ जाऊंगी। नाटे तो है कोनी, मन्ने बेरा है। ठीक। मेरी जम्मा सारी बात माने है। ठीक। चल, इब तो मैं जाऊं, मैं किते काम जाऊं थी। चल तो ठीक है तो। ठीक है जीजी। ओम शांति में इसा जी लाग जा, टाइम का बेरा ना लागता। अर कति भक्ति में लीन होकर ना घर आण ने जी ए नहीं करता। 500 रुपये की बूंदी के बांट दी, सारी लुगाइयां का कति वाह वाह कर दी, तेरा बेटा और तरक्की करे, तेरा बेटा और तरक्की करे। भूख लाग गई ना तो मैं तो और दो घड़ी बैठूं। मैं तो न्यू कहूँ, सब ने जाना चाहिए ओम शांति में, भगवान का नाम लेना चाहिए, सारी उम्र काम करया है। रेखा बेटी, रोटी बन गई हो तो घाल दे, भूख लागे। के बात, पाग्या तन्ने घर का राह? तन्ने शर्म तो कोनी आंदी होगी, कहंदी होनी, हैं? तू काम के टाइम पै चली गई ओम शांति में, के बेरा कड़ै अंडे धक्के खाती, इब तन्ने रोटी चाहिए। किसी बात करे रेखा बेटी, मैं ओम शांति में जा रही थी, मैं और किते क्यों जाऊंगी? मन्ने के जाण सै तू ओम शांति में जा रही थी, कित जा रही थी? तन्ने न्यू कोना दिखा घरां बहू एकली दुखी हो रही होगी। एक आधा काम तो मैं करवा के भी गई थी बेटी, और बाकी एक आधा इब करवा दूंगी। के करवागी तू इसा? सारा काम मन्ने एकली ने करया है, अर जाडे काटे। बेटी, बहू काम ए करण की हो है, हैं? एक आधा फालतू कर लेगी तो नूता कोई जुल्म तो होगा कोनी। हाँ तो बहू ए रोटी खाण की हो, सासुआं ने रोटियां की भी जरूरत ना होती। चल दे आड़े तै, कोना बनी है रोटी राटी। किसी बात करे बेटी? इसी बात करूँ मैं, ठीक बात करण लाग रही हूँ। हाड़ बांगा ना होंदा, एक आधा टाइम ना खाओगी तै। ये मेरा बेटा कुमावे है। तेरा बेटा मेरा लोग सै, ठीक? जाम्या तो मेरा ए है, अर तू इतनी उल्टी सीधी बोलण लाग रही, बताऊंगी आज अपणे बेटे तै। के लाग रहा तेरा बेटा मेरे ऊपर? जा बता दिए, कोना डरती। बेटी, भले घरां की बेटी न्यू ना बोल्या करती। के तेरे माँ बाप नै ये संस्कार दे राखे तेरे तै, अक सासू तै न्यू उल्टी सीधी बोली है? मेरे माँ बाप तै पूछण की जरूरत ना सै, मेरे माँ बाप नै भतेरे बढ़िया संस्कार दे राखे हैं। तू ए घटिया है, तो इसमें उनकी के गलती सै? तन्नै घटिया लागूं मैं? कोई तो बता दे पूरे गाम में, हैं? अक इसकी माँ न्यू है। छाती तो मेरी फूकै है ना, तो मैं जाणू हूँ। गाम राम नै के बेरा इस बात का? म्हारे घर में तो बेरा नहीं कद कूड़ा साफ होवेगा। लिकड़ जा आड़े तै, कोनी बण री रोटी। खा दी इसनै पलोथणी, हांडी जा डक डक करदी, घर में बड़दी है, दूसरे तै मतलब इसनै। दे दूं घाल कै, ना सिखाओगे अपणे बेटे नै। हे भगवान, इतने दुखां तै मन्नै अपणा बेटा पाल्या। बेटा तो मेरे मन का है, या बहू बेरा ना किसी आगी, मेरा जीणा हराम राखै। ले, खा ले टिकड़े। मैं ना खाती, मेरा बेटा आओगा तो खाऊंगी, ना मैं भूखी रहूंगी। सोच समझ के कहवै है? हाँ, सोच लिया, मरणा तो सै एक दिन, पहले मर जांगी। के अटक रहा मेरा आड़ै थारा? खा ले ये टिकड़े। मन्नै कह दिया, मन्नै कोन्या चाहिए, तू ए खा ले। मर भूखी। इतनी आच्छी भुंडी बात कह कह के ना रोटी खुआ, उतर जाएंगी मेरी घेटी तले। हे परमात्मा, अर इसके बाबू तू चल्या गया, मैं चली जाती तेरे तै पहले, मेरा टाइम पास क्यूकर होगा इब? भाभी, भाभी, राम राम। राम राम वीरेंद्र। के बात है? न्यू क्यूकर मुंह मुंह ना लिए पड़ी है? हाँ? बस आग भड़क सी हो रही थी थोड़ी। भाभी, भड़क की तो ना हिसाब किताब दिखता तेरा यो। तू तो रो भी रही है ना। ना वीरेंद्र, इसी कोई बात कोन्या देवर। जब भाभी ऊँ लुको तो लुकोए जा बात ना। सै कोई ना कोई बात। ना, कुछ भी कोन्या, ओम शांति में जा रही थी, उड़ै सिर में दर्द हो गया, फिर आके मैं रोटी खा के लोट गई। रोटी खा के लोट गई, फिर ये आंख्यां में के आंसू तो जा रही है, नूनान का ये दिखण लाग रही। के बात सै, बात बता दे मन्नै। कुछ भी तो कोन्या, के बताऊं बता। देख, बाळकां आळी बात हो तो मैं बाळकां नै मैं समझाऊंगा। है कोई ना कोई बात, तू छुपा रही है बात नै। देवर, इसी कोई भी बात कोन्या। और फिर छोटी मोटी बात तो तन्नै बेरा घरां में होती जाती रहे। इब कुछ उसी बात हो तो मैं तेरे तै बताऊं। तू बताती ए तो कोन्या, बहू ठाडू ठाडू बोल रही थी, तूने जाणै मन्नै सुणी कोनी थी, सुण के आया हूँ मैं। देवर, इस बहू की आवाज इसी ए है, प्यार तै भी बोलैगी जिब भी कस कै बोलैगी। अर या कस कै क्यों बोलैगी मन्नै? दो तो हम घर में माणस हैं, मेरा बेटा तड़कै लिकड़ै, सांझ नै आके बड़ै है। बहुत बढ़िया मेरी बहू, औरां नै देख्या। देख, बता या मत बता, वो तो खतरा मुंह बताण लाग रहा है, ठीक है? अर ले, मैं तो चालूं हूँ भाभी। चाय पाणी पी लिए, मैं चाय बणवा दूंगी। ना, चाय पाणी की कोई बात कोनी, मैं लस्सी गेला रोटी खाकर आया था, ठीक है? काम था मन्नै थोड़ा, वो भी करके आऊँ, ठीक है? ठीक है। बात तो कुछ ना कुछ जरूर सै, भाभी मोर रोकण लाग रही इन बातां नै। बहुत छोम बोलण लाग रही थी। अर या न्यू कहै कुछ बात कोनी। चलो भाभी, बेरा तो पटे बिना के रहा। सारा ढूंढ तो भाई। आड़ै के करण लाग रही सै? सारा घर में टोया तन्नै, बता आड़ै छात पर गड्ढा है। तन्नै भी मैं कड़ती ए लागूं। मन्नै लागै इस घर में मेरी जरूरत रहे ना रही। फिर इसा भुंडा मुंह क्यों कर रही है? थारा कोई मन मरा गया के? म्हारै क्यों मरै था? थारा ही मरेगा इब तै, मैं ही मरूंगी इब तै। जब तमनै मेरी जरूरत ए कोनी, तमनै बेरा है, माँ नै कितनी भुंडी भुंडी सुणाई है मेरे तै। म्हारै तै निकम्मी बहू आ रही सै, न्यू सै, काम ना करती, घर का नाश करेगी। अर मेरे तै सुणावा तो छोड़, काका आ रहा था, उसकै आगै भी मेरी शिकायत करी सै अक म्हारै तो सही बहू कोनी आ रही। न्यू बता दे, के कमी है मेरे में, के ना करती मैं? एक बात बताऊं, कमी ना तो तेरे में अर ना माँ में, ये तो कमी मन्नै मेरे में नजर आण लागी। एक दिन भी इस घर में इसा ना जांदा, माँ की तेरी तू तू मैं मैं नहीं होंदी। तन्नै कोनी, मरणा ही मरणा पड़ेगा इस हिसाब तै तो। सही कहण लाग रहा है। तेरे ती बताण का भी के फायदा, तन्ने तो अपणी माँ की ए मेर आवैगी। ना न्यू बता, मेरे ती सुणा ले, मैं कुछ ना कहती, पर घर का भेद जब बाहर देवेगी तो के आच्छी बात सै? इसी या माँ हो रही चुगलखोर। सारी जिम्मेवारी ठा रही सूं मैं कती। पर घर की बात बाहर ल्याकै के खातर बतावै थी? काका किमे समाधान घाल देगा, के कर देगा काका? अपणी माँ तै बूझिए या बात, मन्ने के करया सै? हैं? थोड़ी हाण रोटियां में लेट हो जा, जब ए सुणाण लाग जा सै। इब 70 काम हो, एक रोटी रोटियां का काम तो कोनी मन्ने। तीन आदमी सां भाई घर में, तो भी इस घर में सुख चैन एक मिनट भी नहीं रहंदा। मतलब ठीक ठाक शांति का वक्त कोई तो गुजरता हो। ठीक सै, इब तू न्यू बता दे, माँ ती किमे कहवैगा अक ना कहवै, अक मेरे ती सुणावैगा तू भी? अरे कह दूंगा, क्यों खामखा में। के कह देगा? समझा दूंगा, जिब कह दी तेरे ती। ठीक सै, समझा देगा तै, एहसान करण की जरूरत ना सै। अरे तन्ने ना किमे कहंदा मैं, मेरे तो माँ का ना का छो उठ रह्या सै। किते किते हांडी जा पूरे पोळ दी बता, कदे उस पड़ोसी आगे, कदे उस आगे, नाम लेगी सत्संग का, करे है जा जा के चुगली। घरां बैठ्या था, घरां आए की चुगली करी सै। तू तलै नै पड़ ले, समझा दूंगा, छो में ना होया कर तू। तेरे तै न्यारा किमे दिखै सै मन्ने। चल तो। आ गया बेटा। मैं तो आ गया। तू यो घर में के चला रही है माँ? बेटा, मन्ने तेरे ते एक बात बताणी है। तन्ने के बात बताणी है? मेरे तै कोना, तो सारा गाम तै बताणी है, सब तै बता राखी, सब तै, मेरे तै न्यारी बतावैगी। मन्ने तो किसे तै भी कुछ कोना कही बेटा, तू के कह रहा? क्यों इतनी सूधी बणे है माँ? तेरी जबान चली ए कोनी रहवै है, जाणू कोनी तन्ने मैं। चुगली चाटी करे बिना तेरा रोटी कोनी हजम होवे। हमारा काका उसका के कही है तन्ने? हर अखबार सो तो रेडियो सै, क्यों घर का ठा दिया करे माँ? हैं? कि माड़ी मोटी बात घर की हो तो घर में सुलझ जाया करे, बाहरले कोनी सुलझाणा है, आ जाएंगे। मन्ने न्यू कोनी बेरा था हरीश, तू इतना बदल जागा। मैं तो किते कोनी बदल रहा माँ, घेटी में गूंठा दे दे मरे, उसकी सुणू जी मर गया, तेरी सुणू जी मर गया, माड़ा मोटा काम करवा लिया कर, के पटमेली हो जाएगी। तेरा भी बाहर पां लिकड़्या रहे है। ये दिन देखण खातर पैदा करया था मन्ने तू? जाम्या जण्या ओट जोट करया, ब्याह दिया, ब्याह दिया। देश तो जामे है, देश अपने बालकां ने ब्याहवै है, इस बात का कोई छाना कोनी ना। मैं अपने घर में चोरां की ढाल रहूं, मैं भाफ भी नी काढती, किसे तै भी कुछ न्यू नी कहती कि मेरी बहू न्यू कहवैगी, न्यू करे मेरे गेल्या, अर बराबर का काम करूं। काम कर तै रोला ए ना कोनी होवे, काम तो वाए के लिए लागी रहे सै, हैं? ऊपर तन्ने चोरां की ढाल रहूं, कह दे माँ के कमी है, क्यों रे चोरां की ढाल? खुद हम आराम से सूती थी बाया में जिब्बे भी। इसी कोन्या मैं रसोई में जाके बिना कहे एक कप चाह का बणा ल्यूं, इस तै बूझे बिना। क्यों सारी कुहावै मेरे धोरै? रहण दे ना माँ, खामखा की बात करे, चाहण तन्ने को रोके सै? ठीक सै भाई, तन्ने माँ इतनी भूंडी लागे है ना, रोटी ना दी जांदी, मैं किते वृद्धाश्रम में रह लूंगी। थम दोनों जणे सुथरी ढाल अपने घर ने बसा लो। या ए कसर रह रही है, या और बेइज्जती करवा दे गाम में। लोग न्यू कहें माँ कोनी उठी, जागी वृद्धाश्रम में। इब न्यू बता बेटा, बुढ़ापा में मैं कित जाऊंगी? तेरा जी करे उड़ै चली जा माँ, म्हारा पैंडा छोड़ दे, छाती भर दी तन्ने तो। वा तो बिराणी जाई थी, तेरे तै तो मन्ने जन्म दिया था, मन्ने तेरे तै या आस कोन्या थी हरीश, अक तू न्यू करेगा मेरे गेली बुढ़ापा में। सारा रंडापा काट दिया मन्ने तेरे ऊपर। रेखा है? हाँ, ठीक है के जीजी? ए, ठीक सूं। या मशीन चालदी ए कोनी सुखाण आली। बेरा ना के दिक्कत हो रही है इसमें। तो बेबे, थमने के रपियां की कमी है, नई ले ल्यो। ए, रपियां की ले कमी तो कोन्या। इब ल्याए थे, घणी पुराणी सी कोन्या। तू बता, के काम आई सै? ए, तन्ने तो बेरा ए है। न्यू तो आया ना जाता जीजी, किमे काम में आई होगी। कोई बात ना, काम बता तू। घणी आट पड़ रही है, पाँच एक हजार रुपए की। साथ देवै मखा। 5000 के? रपिये तो मैं तन्ने 10,000 भी दे दूंगी, पर एक काम करणा पड़ेगा। आए, तेरे काम ने के मैं नाटू हूँ, पर मन्ने तो 5000 की जरूरत है, 10 की कोन्या। ए नैना, उल्टे ना मांगू, ना ब्याज ल्यूं। अच्छा है, ब्याज भी ना लेवे, के बात रेखा, आज तो कुछ घणी ए खुश है मेरे पे। पर बेबे देख, किमे गलत काम ना करवाइए। ए कुछ गलत काम ना कराऊं, काम कति छोटा सा सै। ठीक सै, फिर तो काम ही बता पहले। काम तो जीजी, मेरी सासू पे चोरी का इल्जाम लगाणा है। चोरी का इल्जाम? पागल है के तू? मजाक तो नहीं करती? मजाक ना करती, कति सीरियस होकर कहूँ हूँ। जब काम करे तो इब ल्याऊँ रुपये काढ़ के, बता। ए, पर हाँ, हाँ, भरते हाँ, कुछ गलत कोन्या, बस हाँ ए तो भरणी है अक हाँ भाई इसने चोरी करी थी, बात खत्म। आए, तेरी तो 1 मिनट लागे कहती होणी के भरते हाँ, पर तेरी सासू तो घणी अच्छी है बेबे, कदे हमने बोलती भी ना देखी। रहण दे, उसने अच्छी बताने की तो टाल मार दे, जब रुपये चाहिए हो तो बता। रुपये तो चाहिए, जब तो तेरे धोरे आई ना, दूसरे धोरे ना चली जाती मांगण। मन्ने तो बेरा था कि तू ए साथ देगी मेरी। चल ठीक है, तेरा काम मन्ने मंजूर है, पर हाँ, कहूंगी एक के दो बात, घणी बढ़ा चढ़ा के ना कहूँ। ठीक सै। काल ना मन्ने भी आड़े रहना और उसने भी। चल ठीक सै, तू मेरा यो काम कर दिए, रपिये तेरे घरां पहुंचा दूंगी, घरां कोन्या। ठीक सै रेखा, रपिये लेवे तो नहीं के फिर उल्टे? कोनी ल्यूं, कोनी ल्यूं, टेंशन ना ले तू। चा पियोगी? ना ना, इब तो चा मैं घरां ए जाके पीऊंगी। और रपिये सांझ ने पहुंचा दिए, हमने काल किसे के देणे हैं तड़के। ए किसी सांझ, इब आई तेरी गेल गेल। ए ठीक सै, जाऊं मैं, म्हारे तो डांगर बाहर बंध रहे हैं, बारिश भी आण ने हो रही है। चल ठीक सै, तो चाल जीजी, संभाल। टाइम तै आ जाइए। ना, ये लत्ते सुखा कर इब ल्याई मैं। इब देखिए तू नजारा तो। के बात, कोई मर गया? डलियां में बैठ के कसवण करण लाग रही आड़े। बेटी, मेरी हिम्मत कोनी, माड़ी घाम में बैठी थी। हाड बांगा हो रहा तेरा, क्यां तै हिम्मत कोन्या? के हो रहा तेरे? तन्ने बेरा कै दिन हो लिए मेरा ताप चढ़ा है, पाणी तक की घूंट मेरे भीतर नहीं जा ली तै। रहण दे, आच्छे टिकड़ां की थैं खावै है तू। खड़ी हो ले और गोबर ताप आ, कई दिन का पड़्या है। रेखा, मेरी हिम्मत कोनी बेटी, सांझ और टुकड़ा घाल्या था पेट में, गोली लेण की मारी ना वो भी। रहण दे, चट्ठे भावां तने, ठीक है? क्यां ने रोटी खावे थी तू? जाणूं मैं तेरी सारी हरकतां ने। खड़ी हो और गोबर पाथ के आ। इस घर में रहना है तो काम करना पड़ेगा। देख कितनी आराम आराम तै उठा है, देख कितनी हरकत मान रही सै। के दुख है तेरा? कोनी थी माँ, खेत में तै न्यार ले आई थी उदन, या पाँ पड़ गए थे टूट, पाँ दुख है। मरी तो कोन्या, हैं? मन्ने तो ना लागता। इन टेसियां की टाल मार दिया कर, म्हारे घर में कसवण मत खंडाया कर तू। 70 बै समझा राखी, बस लेण दे इस ढूंढ ने। इसी जिंदगी तै तो अच्छा भगवान ठा ले ना, वो भी बढ़िया बेटी। मैं भी न्यू राजी हूँ, अर मन्ने बेरा काम की मारी रोवे है, अर काम तो यो करणा पड़ेगा। ठाओ तसला, अर गेर कै गोबर, सारा पाथ कै आणा। अरे, बस स्याणी बनती हो, बैठी बैठी ने खवा दे इसने। ए शर्म बुड्ढी। 10 दिन का पड़्या, एकली पे पथ जागा मेरे पे। पथ जागा, रोटी भी तो खांदी ने हो गए 10 दिन, एक दिन की भी टाल करे है तू। पी दे इसने चट्ठे बैठी बैठी ने। इतनी भुंडी बिरान माटी कर राखी है मेरी। न्यू कही बेटी, मेरे पे कोनी बनदा, मेरे चक्कर आवां खड़ी होंदे नी। हे भगवान, ठा ले ना मन्ने, के बोझ लागे तन्ने मेरे पे। खेत में दूसरा पाँ टूट गया, आज यू फूट गया, जहर का राम भी मेरे पाछे लाग रहा। सुणै के? वो कागज दे एक बारी बाइक आले। क्या हो गया? सारी हाण क्यों थूण सा मुँह करे रहे है? थूण सा मुँह ना कर रही, टेंशन हो रही है मेरे। तेरे किस बात की टेंशन होगी भाई? टेंशन लेणा तो मैं सूं घर में। घर में चोरी हो जा तो टेंशन भी नहीं होगी? किसकै होगी चोरी? अपने होगी। अपने किस टाइम होगी चोरी? आज होगी। तू कड़ै जा रही थी भाई, चोरी होगी? जब चोर ए घर के हों तो के फायदा है रुखाळ करण का? मन्ने बातां तोड़ मरोड़ के ना बताओ, जो बात सै साफ साफ बता दे मन्ने। साफ साफ बात या है, तेरी माँ ने करी है चोरी। माँ ने चोरी करी है? अरे तो के कहण लाग रही है? माँ क्यों चोरी करेगी? मैं सही कहण लाग रही हूँ, मेरी बातां पर तेरे कदे भी भरोसा कोनी होवे। वा अशोक की बहू आई थी, उस ती ब्याज पर दिए 10,000 रुपये। न्यू बता, तनख्वाह तू मेरे ती ल्या के देवे, माँ धोरै रुपये कड़े तै आगे? तेरे में तो कम हो रहे हैं। और मैं के कहण लाग रही हूँ? ये तो माँ नै जमा गलत ए काम करया था, गेल तो बिना बताए पीसे लिए हैं तो। बाकी तेरी बातां पै मन्नै घणी तसल्ली कोनी, अशोक होर कै पूछ के आऊंगा मैं। हाँ, पूछ आइए, मैं कद नाटूं हूँ, अपनी तसल्ली ती बूझ तू। जै बात झूठ पाई ना, तो फिर देख लिए तू, बणाऊं तन्नै ठीक। देख लिए, झूठी बात सै ए कोनी, बता मैं क्यों झूठ बोलूं थी? अशोक है, अशोक रै। हरीश, आ जा, के बात होगी? सै भाभी अशोक? ना, वो तो कोनी, वो तो बाहर जा रहे हैं। अच्छा, और न्यू पूछूं था मैं, मेरी माँ पै किमे पीसे ल्याई है के? हाँ हरीश, जरूरत थी हमने, 10,000 रुपये ल्याई हूँ ब्याज पे। ब्याज पे? हाँ, न्यू तो कौन देण लाग गया, आजकल किसे नै विश्वास ए ना रह रहा। ठीक सै भाभी। और ब्याज भी पुचा दिया था मन्नै तो, टेंशन ना लिए, टाइम सर दे देवांगे। ना, कोई बात कोनी, बस मन्नै तो थोड़ा बेरा पाड़ना था, कोई बात थी। पक्का ध्यान ले रखे हैं? हाँ, हाँ, मैं खुद लेके आई हूँ जाके। अर गई तो थी 5,000 रुपया खातर भाई। अर भाई फिर 10,000 रुपये दे दिए। यो सही भाई। और न्यू बोली बस एक छोटा सा काम करना है, किमे भी कोनी। ठीक सै भाभी। ठीक है। बोल्या, हरीश की माँ खातर थोड़ी झूठ बोल दी, बोल्या चोरी कर दी, अर रुपये मिलते हैं। ठीक सै, एक झूठ के 10,000 रुपये मिले। मैं न्यू कहूँ सूं, जमा इसी इसी लुगाई तो 20-30 होनी चाहिए गाम में। और फिर पैसा वाली पार्टी है, बगा बगा ही मारे जमाने। तो भाभी तो नाटै थी, अशोक आड़ै कोनी, ये तो आड़ै ही है। फिर तो ठीक सै, 10 एक हजार रुपये मन्नै भी दुआ दिए फिर तो। भाई, वो तो देख आग्गै बेरा लागैगा, तेरी भाभी नै पूछी बेरा लागैगा। अर तेरी भाभी तो मैं न्यू कहूँ भाई, उसकै जमा मैं बड़ी रहे है। हाँ, बेरा नी यो भी के करके छोड़ेगा, एक का फोन आवे, यो भी 8,000 रुपये मांगे। अरे मैं सुसरे नै कड़े तै रुपये ले लेके दूं? अर जै सल्ला बैठ गई ना, तो यो पाड़ा भी उठै तै पटेगा। सही फिर तो। फिर तू न्यू बता, तेरा क्यों मुंह सा उतर रहा है? तन्नै क्यों जरूरत सै? सै तो 10 एक हजार रुपया जरूरत, दुआंदा दुआ दे तू भी। बावली बूच, बतला ले हरीश की बहू तै। दे देगी ना? ले, अच्छी बात करे है। एक झूठ तू सर कह दिए, हैं? उसने तो उसकी माँ मरनी ले रखी जमा। अच्छा। बाकी ये बताऊं भाई, उस तै भली लुगाई भी नहीं है कोई। अच्छा। हाँ, कहीं ओड़ नै नाटै नहीं, फालतू किमे करे नहीं। ठीक सै, आगे तो मैं आप देख लूँ। अच्छा, एक बात है, आणा जाणा तो तेरा भी लाग्या रहे है। अक चाह पाणी में ऐसा जैसे तारी, ठीक सै, पीसे ले, पीसे। पीसा कोनी मेरा, मन्नै पीसे भी देवै है। ले भाई, एक बात बताऊं, तेरे गेल तो माथा मारना बेकार है। बाहर लिकड़ ले, 70 बै समझा राखी सै, मन्नै तेरी कती जरूरत नहीं, मन्नै अपने घर में सफाया चाहिए, ठीक है? बेटी, धक्के क्यां तै मारे है? धक्के सही मारण लाग रही हूँ, मन्नै तेरी चाहना ही कोनी, लिकड़ आड़े तै, और इस घर में ढूंढ में दोबारा बड़ मत ना जाइए। पकड़े क्यों है? आज तो 10,000 की चोरी करी है, काल नै के बेरा कितना बड़ा कांड कर देगी या। ऊपरले तै डर ले रेखा। चोरी करी है तन्नै। मन्नै की चोरी करी है? किसने कह दिया आते ही? ये भी झूठ बोला है, हैं? इसमें झूठ की के बात है? मन्नै तेरे ते बताई थी रे। इसने कोनी काढ़े? न्यू कह तन्नै 10,000 रुपये काढ़ के ना चोरी करी बेटा, मन्नै 1 रुपया भी दे के आओ तो मेरे पे क्यां का नेम ठुआ ले। मैं अपने घर में चोरी करूंगी अपने बालकां के पीसां की? हाँ तो करी ए है, मैं कौन सी झूठ बोलूं हूँ? एक बार तो मेरे भी जच गई थी, ये पीसे माँ ने काढ़े हैं। यो तो मन्नै अशोक अर रोहित बतलांदे सुण लिए, जिब तेरा भांडा फूट्या सै। अरे बेहूदी, किस चीज की कमी छोड़ी थी, हैं? इस माँ नै मैं छोटा सा पाल्या था, अर तन्नै इसे पर इल्जाम लगा दिया। किमे शर्म नहीं आई तन्नै? तो फिर मैं और के करती? मन्नै ना अच्छी लागती या माँ। तू कुआं में क्यों नहीं पड़ी? किते मर जा रेलगाड़ी चला के ना। बेहूदी, तेरे तो बातें गलत करण लाग रहा हूँ मैं। लिकड़ जा, मेरी आंख्यां तै दूर हो जा। मैं कित लिकड़ जाऊं? जा, मेरी माँ नै काढ़ छोड़े ले जा। हरीश, इन्नै तो कर दी गलती, तू तो ना करे बेटा। मेरे बिना तान बाज जाएगी, इस बिना कोनी बाज तान। मैं चली जाऊंगी। सापण सै माँ, फेर डंक मारैगी या। कड़े से दूध बांट। माँ, गलती होगी मेरे पे, माफ कर दे मन्ने। गलती कोनी, गलत कर राख्या सै, और इसकी सजा तो इसने मिलनी चाहिए। कोई बात नहीं बेटा, गलती इंसान ते हुआ करै, न्यू कहा करै, तड़के का भूल्या सांझ नै घर आ जा, उसने भूल्या नहीं कहा करते। इब इसने अपनी गलती का एहसास हो गया ना, इसने माफ कर दे बेटा, मेरे कहे तै। माँ, मन्ने तेरे गेल्या इतनी भूंडी करी, इतनी आच्छी भूंडी कही मन्ने तेरे ती, अर फिर भी तू मेरी मेर ले। क्यों ना लूं बेटी, थारे सिवा मेरा है ए कुण धरती पे, ना मेरा दूसरा बेटा ना बेटी। तू है मेरी बेटी, तू है मेरी बहू। मैं किस धोरै जाऊंगी, किसके सहारे मेरा बुढ़ापा कटेगा? माँ, हाथ जोड़ के माफी मांगू माँ, मन्ने माफ कर दे, बहुत बड़ी गलती होगी मेरे पे तै। बेटी, माँ बाप तो सदा माफ करण के हो। मन्ने माफ कर दी बेटा, तू भी कर दे। आज पाछे ऐसी मन्ने तो कोई तसल्ली कोनी माँ इस पे। ना करूँ आज पाछे। तन्ने रखनी है ना इस घर में, पड़ी रहेगी, लेकिन मेरी नजरां तै पड़ गई है तू। किसी बात करै हरीश, चल बेटी। मैं इसका विश्वास जीत लूंगी माँ, अर मैं कती शिकायत का मौका नहीं दूं। सुथरा ढाला रहवांगे सासू बहू। चल भीतर। मन्ने तो कदे बहू मानी कोनी रेखा, तू मन्ने तो अपनी बेटी बना के ल्याई थी, बेटी बना के राख रही हूँ तन्ने। हमें चालो पहले तो। अरे, गलत है काटने। अरे मैं वा बात कोनी कहंदा ना, चुटकी बजा है, सुसरे कोनी पार पड़न देंदे। जितनी भी जरूरत की चीज है ना, अगाऊ ल्याके ल्याके देऊँ हूँ। अटक गया। ले ले। हाँ। ये ठीक सै, जाऊँ, म्हारी तो कटड़ी बाहर।